कहाँ रे? कतने, कहाँ रे? एक दंत मुना उना चार भुजाधारी कथे। इसने कोई गाही रे? कोई नहीं भाई साहब, हम और मिल गए नहीं? ये सब। अब का कह रहा हूँ तोला? का रोटी हे वो? बरा नो हे वो, सुहारी वो। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी। देखो कहाँ खड़े हो, ब्लॉग चालू करत हूँ। आजकल तो यही घर में स्टार्ट होथे, पर काम चलत हे। आगे दो तीन रद्दा बचे, तो एला खतम करही, आज में फिनिश करही, फिर कॉलम वालम भर के एला सेंटरिंग लगाही। धरे, धरे भोलू, धरे, धरे, धरे। आओ संगवारी हो, चलो अब गइया मन ला ढीलबो, अपन मन दइहान पहुंचाबो। यहाँ पे हमर बबा, आज का वार हे बबा? आज ये अपन गुरुवार हे ना, शुक्रवार हे का तू का, है ना? शुक्रवार हे, कल शनिचर हे, परसों इतवार हे। त इतवार के कहीं नहीं संगवारी हो, हाफ डे छुट्टी रही। चलो, तो ढील के आथन। लो भैया, जाएगा क्या वहीं दइहान? अरे दांत ला दिखाथे, देख नहीं कि। चलो, चलो, चलबो। अरे भूरी टूरी। जय श्री अरे वो सुबह सुबह काम बूता हो जाथे, जेकर वजह नहाए नहीं पान, अउ नहाए नहीं पान तो फिर पूजा पाठ भी नहीं करत हन। तो यही है, शाम कन भी लेट हो जाथे, शाम कन भी आए में, तेकर वजह से पूजा पाठ बिल्कुल नहीं हो पाथे। चंदा रे, तो ते काबर एकदम बटन वटन ला खोल के हंसाहत बिंदास? हैं? तो मोर भूत हे वो? तोर कपड़ा हा खुले हे ते हा। वही दे, वही दे। हाँ, हाँ, वही दे अंदर डाहन बर। वही दे, वही दे, वही दे, वही दे। तो का खात हस रे, का हरे? हाँ? चुचुर भेल। हैं? चुचुर भेल। का रे केड़ी लाल? मिठा भेल। तो तोर भाई चुचुर भेल कथे, ते मिठा भेल कथे। चुचुर भेल। दिखा। खट्टा मीठा हे। काकर कर लेवा हो? मार देव हाथ तक। नवा चश्मा हे? ओकर ले ब्रांड तो मोर कर हे रे। ओ, काबर दिखाबो हमर कर के चश्मा ला? कहाँ रे? कतने, कहाँ रे? काकर दीवार में चिपक गे रिहिस? हैं? नहीं दादा, ये तो नहीं दादा, वो कर, यहाँ कर ले ना, यहाँ कर ले, वो मुसवा के मुड़ी चट ले पार के ढेला में, तक खून आ गया हक। देखो। खून आ गया, हड्डी लगा। हाँ, वो एक झन कान जगह ल कहाथे, एक झन गला जगह ल कहा तुमन। हम ही जगह आई, ते जगह आई, ते जगह आई। त कइसे बोलथस, झूठ मारथस का? थप्पड़ लायक नहीं पड़े रिस बे, कला बस। पड़े रिस हे, कला बस। कोन मारिस हे, कोन मारिस हे? मैं गुलशन हा। गुलशन काबर मारे हो? वो चाप दी वो। वो चाप दी। तुम्हरे टाइम से कुकुर हे। बारह हो, कूदा चापथे ते काय? देख तो नहीं, अभी गिरबे ना तोर सब्बो पेट बाहर निकल जही। चड्डी भी नहीं बची, बतात हूँ अंदर के। वो कपड़ा लगा हुआ डर कलर। पड़िस रे। पड़िस रे। पड़िस रे। पड़िस रे। पड़िस रे। पड़िस रे। जा कपड़ा को बटन ला लगा रे ओकर। हाँ, वही डाले, लाओ, लाओ, लाओ। धर तो रे, धर तो रे, ओला। ते कइसे करत कुकुर ला? चरावत हस का? रे कलवा, हमारे पारा के एक झन कुकुर वही दे रे, वही दे, चरा दे ओला। कलवा के साथ में तहू चरो दे। का कुटुर कुटुर चलत भाई तोर, यहाँ बैठ के अकेला अकेला का जमात हे? खुरमी? हैं? कुर्मी मन खुरमी खाए और यहाँ देखा तो पूरा जुगाड़ के साथ बैठे हे हमर बबा। जुगाड़ है, जुगाड़ में हम देखा तो साहब सौगे बरा या बड़े बड़े खुरमी बरा। का बरा? तो टाइल्स लगे, मस्त बैठे बबा हे। देख, नवा टाइल्स लगे हे, कितना भारी खुश हे अभी अभी। देखो, चेहरा में मुस्कुराहट आ जाथे। देख, अउ यहाँ के नक्काशी आप मन ला दिखात। तो देखो, यहाँ पे रैक भी बने हे, मस्त टीवी रखे बर। अउ ये डहानी वाला टाइल्स लगे हे, अउ रूम में अलग वाला। हाँ, ये वाला। यहाँ पे अभी अपन शिवाजी, यहाँ पे ड्राइंग टेबल, यहाँ पे पलंग और यहाँ पे कुछ कुछ अपन जो भी सामान रहते थे, बाकी ड्राइंग मन लगे हुए, यहाँ पे ट्रॉफी वगैरह सजे हुए। ये भी सजाए लगी संगवारी, वो ऊपर में सामान धर देना, तो ये करके सामान ला पूरा हटा दे हन, ये करके ला नीचे के ला यहाँ पे टाइल्स लगे तेला, और एक रख दे, एमे रख दे हन अपन मन हा, और एक ट्रॉफी मन रिहिस ना तेला एक रख दे। वहाँ बनही किचन। अब ते कदिन से सुतबे वो रूम में, साइड वाला में। भारी बड़े रूम पा देता ते तो वहाँ 13 बाई 10 के, है नी? तो संगवारी हो, आप मन ला बता दो, दूजे ना पहुँचा थे संडे के, संडे के पहुँच जी, है नी? तोर बर का लाथे सो? ये दे, फिर वही तो संगवारी हो, जुगाड़ वाला बात कर देथे। तो संडे के दूजे पहुंची और आप मन ला बता दें संगवारी हो, नेहरू गैलरी आर्ट जो सिविक सेंटर भिलाई में है ना, वहाँ पे अपन एग्जीबिशन होने वाला है। तो पूरा आर्ट वर्क जितना है ना हमारा, उतना पूरा वहाँ लगत है और सिर्फ हमरे आर्ट लगत। तो एक बार आप मन बिल्कुल विजिट करू वहाँ पे, आप मन ला सादर निमंत्रण है। मैं शाम कर मोर छुट्टी होही ना, तो वही डाहन बर अपन मन ला गणेश पंडाल वगैरह देख के आबो और साथ में वहाँ के जो भी आर्ट वर्क लगही आप मन ला दिखाबो। साथ में हमर बबा खाही अभी खाना। अरे हमर बबा भारी गोरा है, देखो, लागत दिखाए बर फर्स्ट नंबर। तो यहाँ पे है ओकर जुगाड़, साथ में टमाटर के चटनी, भात और बड़ा है संगवारी, बड़ा खावत बबा। खाना खा रहे रे? हैं? का साग खाए? दाल चावल। दाल चावल। अब मैं जाहूँ अउ पूछहूँ ना, वो अलग निकल के ना बिक्कट पीटहूँ, तोला बतात हूँ। ते लबारी बहुत मारथस आजकल, है नी? नहीं मारा। अउ खा के आगेस प्रसाद? प्रसाद खा के आगेस गणेश भगवान के? का प्रसाद खाए हस? आज का प्रसाद मिलिस हे? रोज के केला मिलत रहिस, सेव फल मिलत रहिस, आज का मिलिस? आज केला बहुत मिलिस, सेव फल ला। अउ एक चीज बता ते हाँ, एकर खड़े हो पहली, एकर खड़े हो। ते ये बता मोला, पूजा करे ल जाथस कि नहीं जास? गणेश भगवान के कि काकर? हाँ, आरती ल गा तो, चल तो गा तो, का गा, कैसे गाथे आज? हाँ। अउ? अउ का आथे आगे? एक दंत मुना उना चार भुजाधारी कथे। इसने कोई गाही रे? बने सीख के आबे अब, काली गाही ना त अच्छा सुनबे ध्यान से, ठीक है? अउ पूरा सीख के आहू दोनों भाई गाहू कल, ठीक है? पूरा आरती गाना याद होना चाहिए तुमन ला। अउ मस्तक सिंदूर सोए मूस की सवारी। सबो ल बरा ला खा डरबे इसने चटनी के साथ में, त भात ला काला खाबे इसने का? जुक्का खाबे कि भात नहीं खास? लगही? नहीं खास मतलब? सुबह के एक घाव खाए रहथे बबा, खा गा। खा, खा, खा। प्रेम से खा, कोई जल्दबाजी नहीं है ना। एक ये हो गए संगवारी हो, जुगाड़ एकर है ना, तेकर बाद मेछरावत हे, आनी बानी के करत हे, ये दे। ते कैसे करथे रे टूरा हा? चल, चल। ते प्रसाद झोंकेस कि नहीं झोंके हस? काबर नहीं झोंके हस? तो अब ना ते आरती गाना सुनाबे ओकर ना, तब तोर प्रसाद मिलही, ऐसे थोड़ी ना मिलही। आथे नहीं जय गणेश ह? हाँ, ले गा तो। हाँ, चल ना देखो, ओकर रेडिया बाजत हे। चल ना गाबे तब देवहूँ मैं तो प्रसाद, इसने थोड़ी ना देवहूँ। ओम चाहिए इस सर्व का यही संसार है। कोई किसी का नहीं होता। धर्म करो। धर्म के सिवाय संसार में कोई नहीं। भाई साहब, हम और मिल गए नहीं? ये सब अब का कह रहा हूँ तोला? कब अउ मिलबो, कैसे मिलबो, तेकर कोई नहीं। ये शरीर बचा के रखो, कोई देख मोला, तभे मन ठीक रही, है ना भैया? चलिए। आस का रे? खाए के बाद भुला गेस रे? हैं? नहीं गास? चल गा, आरती गाना गा, तब जान दूं। धर, धर, देख लो रे, कैसे भागत रे, धर, धर, धर। ए, ए, साले चोर नहीं तो। कौन बाथरूम बीच में बैठथे? जा रे, सटारा मार तो लटारा कथे का। ना रे, तोली टूरी रेमटी, एती आ तो बेटी वो, ये दाई वो, ये दाई वो। मार, मार, मार लटारा। हे, बनात रे तुँहर घर का सब्जी? हाँ, कल देसी कुकरी, आज अंडा। वाह रे। देखथस, देखथस, कइसे करा विध विध। सही में बोर दिस टुरा हा। अउ वइसने घुसबे ते हा, जा घर में। पीटही तोला। की कर रहा? सुन तो, आ तो, आ तो। खाना नहीं खास नहीं? हैं? हे गोबर करत हे दे, तोलू हा। वी दे, खाबे वीला। चल घर में जाओ, घर में रहू, चलो। का रोटी हे वो? बड़ा नो हे वो, सुहारी वो। चल। चलो वो खाना खाओ। साग भर दे, बरा खाबे नहीं? सोचे लगी। इसे फरे फल ला खाथस, वो हेम बचा दे, बरा लुहा दे। अच्छा खाहूँ ना। हैं? अच्छा खाहूँ। हाँ, छोड़ना नहीं है। हाँ, पूरा दहेल। मौका एक बार मिलथे, दोबारा नहीं। हाँ, मौका मिलेगा। तो जान तो मौका मिले। भात तो खाबे नहीं। काबर नहीं खात भात वो? गरम पेट भर जही गा। तो ते चानी चानी ल खाथस वो बरा कैसे नहीं ले? तो तक भी अब चानी खत्म होने वाला है पूरा। मजा नहीं आए मोला। खाए के बहाना करथस ते, तइसे लगथे मोला। खाए के बहाना नहीं करो, मैं रोटी फुल खाथों। हाँ। भात भर नहीं खाओं। तिहार के दिन में मैं रोटी भर खाथों।